के भाई? 100 रुपये किलो। ताज़ा है ये? हाँ। 5 किलो दे दे। ठीक। ठीक सै, ताज़ा बताओ। ये एक ही है? हाँ, एक ही है। अब ये न्यारे हैं। ना, एक ही है। ठीक है, बढ़िया दिए। चल, जल्दी दे दे भाई। देखो। वार होने लग रही है। कर दियो के भाई? सारा गाम बाट देखा है। 500। हाँ। क्या कर रहा है? पीसे दूँ? रुक भाई। हाँ, के बात? मेरा ताऊ जीत्या, मैं दूंगा पीसे। मार हो गया। ना, ना यार, धर दे, धर दे तू। अपना किसने बंडे यार, ले भाई। चला। चल तो। आजा, आजा, जल्दी आ जाओ। चल, चल, किधर ले? देता हूँ। कितने वोटां जीता आपका पिताजी? 65 वोटां जीते। 65 पे, हाँ। 65 पे, बढ़िया। बताओ। दे दे सारा। ले, पहलवान, हटिए भी, हाँ। अरे ठीक है, पार्टी पुर्टी तो दो, हांड्या तो मैं भी हूँ यार। पार्टी पुर्टी दे रहे एक लाडू। एक तो सारे ने दी हैं, दो लूंगा, नू के काम लेगा? और की तो। ले भाई, तू दो ले। हाँ, दो दे। ये हांड्या तो मैं भी हूँ, नू थोड़ी है। हांड्या तो मेहनत करी है, ले जा, अगले काम पर जाकर बता दी भाई। कोई बात नहीं, मैं तो ये भी घणा साथ दिया है, आगे थारी मर्जी है, थारी जो ना देवांगे। वो तो मर्जी थारी है। रोक, रोक, रोक भाई, रोक। क्या हो गया? हो गया के, ढाणी आ गई। फिर? बेरा है कोनी? बेरा है कोनी? मतलब? तन्ने बेरा है? लाडू बांटूंगा उठ जाके। अरे इन गेली पहली जूत बाज रहा है मेरा भाई। तन्ने बेरा है, वोट मांगण गए जिदे। हाँ। बेइज्जती करके खड़े करे थे ना उड़ते। ईब जीत जात लिए, छोड़ मेरा भाई। और ऐसे किम्मी कोनी, एक जाके साला लाडू बांटूंगा, इनके बाल फूकांगे। भाई देख, मैं कोन जा तो। कोन जा? ना, तन्ने जाणा तू जा, मैं कोन जा। अरे वोटां खातर लड़ाई हुई थी। भाई देख, मैं कोन जा, तन्ने जाणा तू चले भाई जा। मेरे खून तक से मैं जाऊंगा देख। भाई राकेश तू चले जा, मैं कोन जा, मैं घर, मैं जाऊंगा मैं। बाइक भी कोन दे? ना, ना बाइक का क्या करेगा, मैं क्या जाऊंगा तू जा तो भाई जा। हाँ तो मैं जाऊंगा, ठीक है? मैं ठीक है। ला रे। के है? लाडू, तन्ने बेरा कोनी हम जीत गए। फिर गोबर खावांगे हम यो। गोबर का है? गोबर का है? किस तरह बोल रहा है? हैं? हमने तो पूरा जोर लगा लिया ना। लगा लिया। लगा लिया, बन गए। फिर? बन गए ना मैं। फिर? अरे नू कितनी कोनी अब्बा। बन गए सरपंच, हाँ। अरे के बात, क्यूकर पेट पकड़ रख्या तन्ने? राकेश मार गया बाबू। राकेश क्यों मार गया भाई? वे सरपंची में जीत गए। फिर के बात होगी? जीत गए तो जीतते रहेंगे। लाडू दे था, मन्ने लिए कोन्या। हे रे। फिर के मार गया? कोन लिया लाडू हमी? हमी तो उससे नाराज हैं, हमी क्यों खावांगे लाडू उसके? उसका बाबू ने बता क्या बाबू तै? हाँ, तो उसका बाबू ने मैं बताया कि हमारे मैं सरपंच ने बुलाया और पंचायत करांगे। तू जा बाबू तै, भाई, क्यों मारी? हम जी हो गया। पंचायत में ले जाके छोरा ने माफी नहीं मांगण दूंगी। कोनी मांगणी माफी? तेरे तड़के छोरे नु कहते पां लाग न्यू लाग या कोन खटाओ। क्या है कोन लागण दूं? सरपंच अपना है रामचंद्र, तने बेरा है? बेरा है। फैसला अपने का नहीं होगा। एक बार छोरे ने बुला तू। ठीक सै। हाँ। राकेश रे, अरे राकेश है। पूरा बेटा तेरे बाबू बोल रहा है। क्या होते हैं? चलो, तेरा काका रामचंद्र का फोन है सरपंच का। ठीक सै। वो नु किते कृष्ण घरी पंचायत कर रखी है, तने छोरे का मारा छेड़ी करी गए। और बात करेगा तो पिटेगा। पीट दिया तने। हाँ। चल फिर आगे चल। आ जा। ठीक सै बेटा, भाई, जा। मैं क्या करूँगा? जा बेटा, चल, चल, पंचायत में। आ जा। जा। इन पे हमारा छोरा माफी मांगेगा। पंचायत। आप गाम के मालिक सो, सारा गाम बराबर सै। हाँ, बिल्कुल है और जी। फैसला सोच समझ के लेना है। आपने टेंशन लेने की जरूरत कोनी। अगर उस छोरे ने गलत करया है, तो उसने गलत की सजा जरूर मिलेगी। हाँ, सजा मिलनी चाहिए। आपका दोस्त का लड़का सै, बिना भेदभाव फैसला करिए। मन्नै तो सारा काम बरोबर है भाई, बिना भेदभाव के फैसला होगा, आपने चिंता करण की जरूरत कोन्या। सरपंच साहब, भेदभाव था जिद्दे तो मार गया वो, ना क्यां नै मार के जा रहा, हम थे कोनी आड़े ना। बेटा, इसी बात नहीं करया कर, बवाल बढ़ जाया करे इन बातां में। किम्मे कोनी बढ़े, इबकै बुला सरपंच साहब, उन्हें मैं देखूंगा। वो जमा तोड़ के धर गया उसने। सही फैसला करांगे बेटा, इतना गरम ना हो। एक बार उसने गरम भी ना होया करे, इतना तोड़ के गया। भाई, एक बार उस अक्षय ने बुला ले, बूझ ल्यां उस पे। आइए भाई रे अक्षय। हाँ बेटा अक्षय, बता के बात थी? लाड्डू बांटण आया था सरपंच साहब, मन्नै लिए कोन्या, खामखा हाथापाई कर गया अर मार गया मेरे। भाई, गलत करया उसने यो तो। सरपंच साहब, मैं घर नै कोनी था, वो के मार जा। बेटा, राड़ बढ़ाया नहीं करया करे हैं, राड़ घटाया करया करे हैं। ये मेरा भाई तोड़ के गेर गया सारा, देखो दिखा। राम राम सरपंच साहब। राम राम भाई, राम राम। राम राम भाई साहब। राम राम, राम राम। और सरपंच साहब? बस ठीक ठाक, बैठ भाई। सुनाओ। तो राकेश ने गलती कर राखी, छोरे को मार राखी है। के गलती कर राखी? के गलती कर राखी राकेश ने? भाई, घणा ना बोले छोरा तू। घणा कर हम बैठे हैं, क्यां खातर बैठे हैं? मैं तो उसके लाड्डू देण खातर गया था सरपंची आले। फिर तू गया है क्यों उनके घर ने तू? तो प्रसाद नहीं बांटूं, प्रसाद नहीं, वो गोबर बताओ है। प्रसाद, तू गया है क्यों तू उनके? तो थारी म्हारी बोल चाल ए कोनी। भाई छोरे, तू ना बोले रे। तो बोल चाल का ओ नरेंद्र भाई, हाँ। तू ना बोले भाई। ठीक सै सर। हम क्यां खातर बैठे हैं? इसने चुप कर दे तो। भाई राजेश। हाँ भाई। अपने छोरे ने समझा ले, इस छोरे का मार राखी है और इसने गलत कर राखी है तेरे छोरे ने। अच्छा। और घणा बिगड़ोड़ा बालक अच्छा ना हुंदा, तड़के गांव में है ना बदनामी हो जाएगी भाई की। क्यों उनका घर ने की करण गया भाई? यार, यो तेरी खातर गया होगा ना, तो मैं अपनी खातर तो कोनी गया। अरे तू राजेश समझ नहीं रहा। मैं सारी समझूं भाई। भाई। अरे तू मेरा धर्म का भाई है। अरे ठीक है। सुन तो ले भाई, भाई की जगह हो भाई। हाँ। लेकिन मैं तो इब सारा गाम का साझला हूँ यार। तो साझला गाम का तो, अरे मैं भी तो तेरा किमे लागदा हूँ, मैं भी तेरा किमे लागदा हूँ। भाई मन्ने इसा ए तो तू सै, इसा ए सारा गाम सै। अच्छा, हाँ। ठीक सै, और आगे बोल के फैसला इब तेरा। फैसला तो भाई नू कर राजेश। हाँ। इस छोरे पे माफी मंगवा। मेरा? हाँ, तेरा। मेरा छोरा माफी मांगेगा भाई। माफी मांगेगा? हाँ, बिल्कुल माफी मांगेगा। रामचंद्र, देख लिए फिर आगे। भाई देख रहा क्या है? मैं नू कहूँ, देख लिए आगे, बात भारी पड़ जाएगी तने। इसका मतलब तो भाई गरीब ने कोई कोन जीण देगा। गरीब का अमीर का क्या मतलब होया? तो ना सपोर्ट ना ले भाई राजेश। सपोर्ट, कोई सपोर्ट नहीं है छोरे की, क्योंकि छोरा मेरा छोरा है, तेरा काम खातर मन्ने कोई सपोर्ट नहीं ली। भाई तू सपोर्ट ले है यार। के सपोर्ट ले दी मन्ने? तू छोरे पे माफी मंगवा दे यार। मैं तेरी सपोर्ट कोन लेंदा के? ना। तेरी सपोर्ट कोन लेंदा के मैं? फिर गलत कर रहा तो देख, मैं तेरा सपोर्टर नहीं हूँ भाई। तड़के थाने में जाएंगे। अच्छा। मैं तेरे गेली नहीं सूं भाई। अच्छा। और मैं सूं इनके गेली। अच्छा भाई। हाँ, और माफी मांगनी पड़ेगी तने। बात सुन। छोरे पे माफी मंगवा तू। बात सुन रामचंद्र। हाँ। तू इनके गेले है ना? हाँ, बिल्कुल सूं भाई। ठीक है, ये थाना तहसील जा है। हाँ। भाई मैं माफी मांग लूँ। ठीक सै भाई कृष्ण, माफी मैं मांगू मेरे छोरे की तरफ से। ठीक सै, मन्ने माफ कर दिए। रामचंद्र, तेरी मेरी भी आखिरी राम राम सै यार। भाई ठीक सै। देख राजेश, नू करे तो 100 बार कर दे। हाँ। मैं करूँगा इंसाफ। सही है। हाँ। और नू जाओ तो 100 बार जा तू। अपनी बस। अरे जिद अपने धोखा दे जा, उड़ा आदमी ने जाना पड़या करे, ठीक सै ना? भाई साहब, इंसाफ का गेली सूं और मैं हमेशा है ना, मैं हमेशा तन और मन, धन ते तेरा साथ रहा सूं, ठीक है? अच्छा। और आज जो किमे बण्या है तू, हाँ। इसकी वजह ते बण्या, आज इसकी वजह ते। तो भाई राजेश, सुने, इंसाफ अगर सरपंच रहा तो मैं इंसाफ करूंगा, यारी दोस्ती कोन देखूं मैं आड़े। भाई तू इंसाफ कर लिए, हमें भी इंसाफ जाणा, हमें ने इंसाफ कोनी आंदे। कोई बात नहीं, हमें ने भी इंसाफ करे हैं। हाँ। ठीक सै? ठीक है भाई, ठीक है। और जो आज ती करे है ना, अच्छा। न्यू समझ ले, हमें ने मिट्टी में गेरा हो, यार याद रख लिया भाई। अच्छा, अपनी राम राम। राजा। बाबू। हाँ, बोल बेटा। एक बात कहनी थी। के? इलेक्शन का के विचार है? इलेक्शन का के विचार है? एक बात बताऊँ मैं। हाँ। और बाहर खर्चा वाला हुआ। हाँ। और सरपंच वो बने, काका रामचंद्र। हाँ, के बात होगी फिर? बात के होती? खर्चा वाला हुआ, सरपंच भी आप बनने चाहिए। अरे, अपना सरपंची काम की कोनी। ईब की बार बनना है बाबू। चल बेटा, तू जिद करे तो बनांगे। हाँ। एक बात सुन ले। के? मैं परिवार में जाके बातचीत करूंगा, ठीक सै? इबका सरपंच के इलेक्शन आप ही लड़ांगे, ठीक सै? वो आप जाणो किस ते बात करो, किस ते नहीं। ठीक सै बेटा, ठीक है, जा तू पढ़ ले, मैं कर लूंगा। मैं तो पढ़ लूंगा, लेकिन यार याद रखियो। बिल्कुल याद। ठीक सै, तू पढ़ ले आराम से अपने।